कमीज ला कब ले हस तेहा रे? ये कमीज ला? हाँ। ये कमीज ला गुरुजी स्कूल में दे माँ। गुरुजी स्कूल में दे हावे? हाँ। आज साल भर में सुध करके दे हावे रे। ये का निकालत रे? माँ, अलमारी के पैसा मैं निकाले हँव, अउ निकाल के मन के सब पानी। बोला का बोले? लख चौरासी योनि भटक के ये मानुष तन ला पाए रहेंव। दर दर ठोकर खा के पिताजी माँ के दर्शन नहीं पाए रहेंव। एक भाखा का बोलेंव रे, एक भाखा का बोलेंव? तोर बाबूजी का कथा, ओतका मया वाले, ओतका दर्द वाले, त तोर बाबूजी पर कुछ मदद के। ए माँ। वाह रे माया तोरे लपेटा लपटे रहे बड़ चुम चुम ले। ये माया के मोहनी ले छोड़ा के तोड़ी दिए तैं रुम झुम ले। ये मोला ज्ञान के बात बताथस रे। अतना पान तोर करा ज्ञान भरे हे, जब अतना ज्ञान भरे, तो यार वो कुछ का नहीं सोचे, एकर अंजाम हो। मंदिर पुजारा जी करे, तीरथ करा हजार। मन में दया धर्म रखो, सब कुछ होगा। ते दया धर्म के गोठ गोठियाथस रे। ते घर में सुख अउ शांति चाहत हस। अगर सुख अउ शांति चाहत रे बाबू, आज को सोच देते, एकर अंजाम हाँ। मोला कहत हे, मोला कहत हे, माँ मोला। तोर बर एक जोड़ी का रे, तोर बर 10 जोड़ी कपड़ा। माँ माँ कहिके दाई, तोला मैं हा पुकारत हँव। आज शरण में ले ले माते, मया शरणा गोहरावत हँव। नहीं माँ, नहीं माँ। का मोर शरण म गिरथस रे? का मोर शरण म गिरथस? ये धरती के बोझा, ये संसार के बोझा, जइसे जनम धर के आए, तोर दाई ला खा डारे। अउ आज उही के माँ के ममता में लपट के, ये गाँव के, ये दूर दूर पर सकते हैं। अइसे मोर तन बदन में आगी बरथे वो, अइसे मोर अंतस जरथे बहिनी। भगवान के कसम कथंव वो, भगवान के कसम, निकाल दे, मार दे तोला। तोर घेंच हा पूजा जातिस। चूल्हा के पाट में गड्ढा ला खोद देते। तो कटा को दे देथस रे। अब से ये घर ले, ये घर ले तेहा, ये घर ले तेहा। माँ, मुझे अपनी आंचल मा छुपा ले, बाहों मा झुका ले। माँ, मेरो कोई नहीं। माँ। नहीं माँ, आज ऐसे मोर से का गलती होगे माँ, ते मोला अतिक बड़े सजा देथस। माँ, मैं तो तोर आँखी के तारा हों माँ, मैं तो तोर करेजा के टुकड़ा हों माँ। मोला अपन ले अलग मत कर माँ, मोला ये घर ले झन निकाल माँ, मोला ये घर ले झन निकाल माँ, झन निकाल माँ। मोला ये जीवन दान दे दे माँ। कतना करलई करत हे लइका वो। कितना ये बच्चा अपन आत्मा ला कचोटत हे। मोला कथे दाई हो, मोला वो। माँ, मैं तो तोर आँखी के तारा हूँ माँ। माँ, मैं तोर करेजा के टुकड़ा हूँ माँ। माँ, मोला ये घर ले मत निकाल माँ। माँ, मोला एक बार जीवन दान दे दे माँ। ना करलई करत हे लइका वो। ये लइका ला जीवन दान दे दे वो। दे देव का वो? अच्छा बात हे दई, जब ये लइका संसार में जीना चाहत हे, ये बच्चा दुनिया में जीना चाहत हे, तो ये बच्चा ला वो, ये बच्चा ला वो, ये बच्चा ला वो, मैं मौत देने नहीं हो सकता। मगर एक बात कान खोल के सुन, कथे ना ये सियान मन, कुछ पाए बर कुछ खोना पड़थे। तो मोर शर्त हे, अगर तोला जिंदगी चाहिए, अगर ते संसार में जीना चाहत हस, एक कटोरा धर ले, एक कटोरा धर ले। जितना दिन तक तोला दाना पानी मिलही ना, ते मन के खा लेबे। अउ जे दिन म तोर नसीब से दाना पानी अटही ना, तो पूरा तोर। अउ कान खोल के सुन, अगर ये बात ला कोई पारा परोस ला बताए या तोर बाबूजी करा शिकायत करे या ये अपन में से घर मा, त मैं तोला कसम देथों, मैं तोला कसम देथों, तोर मरे दाई के। वाह रे अभागिन, हत्यारिन, दुष्टिन नारी। लइका के जीव ल तड़पा तड़पा के तैं हर मार डरे। एक दिन तोर अइसे हरकत हो जाही रे नारी, त दुनिया में तैं चेहरा देखाय के काबिल तैं नहीं रहि जाबे। मन में धीरज धार के जब तक कथन में है प्राण। दर दर ठोकर खा के पिताजी छूटत हवय मोर परान। मोर जिंदगी के नइ हे ठिकाना, मोर प्राण के नइ हे आसरा। मोर जिंदगी के नइ हे ठिकाना, मोर प्राण के नइ हे आसरा। मोर जिंदगी के नइ हे ठिकाना, मोर प्राण के नइ हे आसरा। मोर जिंदगी के नइ हे ठिकाना, मोर प्राण के नइ हे आधारा। दर दर पुकार आवाज। बाबूजी, बचा ले बाबूजी। दर दर पुकार आवाज। जिंदगी होगे हे बेसहारा। मोर जिंदगी के नइ हे ठिकाना, मोर प्राण के नइ हे आधारा। बाबूजी। मोर जिंदगी के नइ हे ठिकाना, मोर प्राण के नइ हे आधारा। वो परमात्मा, ए दुनिया में मैं का करम करके आय हों माँ, जो मैं दुनिया में दर दर के ठोकर खात हों बाबूजी। ना मोर माता, ना मोर पिता, ना मोर भाई, ना मोर बेटा। ना मोर माता, ना मोर पिता, ना मोर भाई, ना मोर रिश्ता। ना मोर माता, ना मोर पिता, ना मोर भाई, ना मोर रिश्ता। ना मोर माता, ना मोर पिता, ना मोर भाई, ना मोर रिश्ता। दर दर पुकार गावत। बाबूजी, बचा ले बाबूजी। दर दर पुकार गावत, जिंदगी होगे बेसहारा। मोर जिंदगी के नइ हे ठिकाना, मोर प्राण के नइ हे आधारा। बाबूजी। मोर जिंदगी के नइ हे ठिकाना, मोर प्राण के नइ हे आधारा। अपन शरण में मोला ले ले माँ। माँ तोर ममता मैं नहीं जानेंव, दर दर ठोकर दुनिया म आयेंव। माँ तोर ममता ल मैं हा नइ जानेंव, दुनिया में दर दर के धोखा खाएंव। माँ तोर ममता मैं नहीं जानेंव, दर दर ठोकर दुनिया म आयेंव। माँ तोर ममता ल मैं हा नइ जानेंव, दुनिया में दर दर के धोखा खाएंव। अपन शरण में मोला ले ले न माँ। अपन शरण में मोला ले आज मैं जांव ते जांव, कहाँ जांव परमात्मा? आज ये दुनिया में मैं काकर अंगना, काकर दुआरी में जाके झोली फैलाहूं? माँ, आज अइसे मोर से का भूल होगे माँ? आज ते मोला अतिक बड़े सजा दे देस। आज ते मोर ऊपर चोरी के इल्जाम लगा देस माँ। आज ये चोरी के इल्जाम लेके काकर अंगना, काकर दुआरी में जाहूं? आज ये दुनिया वाला मोला चोर कहिके ताना मारही माँ। बाबूजी, आज अपन ये बेटा ला बचा ले बाबूजी। अरे का तोला तोर बेटा के सुरता नइ आय? अरे ते तो कहे रहे कि बेटा, जइसे रायपुर पहुंचहूं, मैं जरूर फोन लगा के बताहूं। पर वाह बाबूजी, आज अपन ये बेटा के याद ला भुला गे। हे भगवान, आज मैं कहाँ दर दर के ठोकर खाहूं? आज ये दुनिया में मोर कोई सहारा नहीं हे। आज ये दुनिया में दर दर के ठोकर खा के जिए से अच्छा कहीं मेर जाके मैं अपन ये प्राण ला त्याग दूं। पर आज ये दुनिया में मोला जिए के कोई शौक नहीं हे भगवान। ये दुनिया में मोला जिए के कोई शौक नहीं हे। हम पर दया करो भगवान, मैं अभागा हवं नादान। हम पर कृपा करो मोरे मैया, सदा रखो कल्याण। माँ, आज ये दुनिया में तो मोर जनम ला दे, पर आज ये दुनिया में मोला अकेला करके साथ ये दुनिया ला छोड़ के चले गेस। वाह माँ, आज ये दुनिया में मोला अनाथ करके चले गेस। अरे अच्छा होय रतिस, जे समय ते ये दुनिया ला छोड़े, महू ला अपन साथ में ले जा रते माँ। आज ये दिन ला देखे ला नहीं मिलतिस। हे भगवान, आज महू ला अपन शरण में ले ले परमात्मा। माँ, महू ला अपन पास में बुला ले माँ, महू ला अपन पास में बुला ले। माँ, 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 माँ। भग्गू, आज अइसे का काम करे भग्गू, जेमा आज भरे जंगल में ते आत्महत्या कर दे भग्गू? परमिला, ते आज मोला काबर फंसा ले परमिला? आज मोर माँ मोला घर ले चोरी के इल्जाम लगा के मार के निकाल दे परमिला। मैं दुनिया में कहाँ जाहूँ परमिला, कहाँ दर दर के ठोकर खाहूँ? अरे यार, दर दर के ठोकर खा के जिए से अच्छा मैं अपन आप ला मिटा दूँ परमिला। नहीं परमिला, ते मोला बचाए के कोशिश मत कर पगली, ते मोला छोड़ के चले जा। अरे रस्सी मोला दे दे परमिला। भग्गू, मोला तोर पर पूरा विश्वास हे भग्गू, कि तैं अइसे गलत काम नहीं कर सकत भग्गू। भग्गू, अगर आज जंगल में मैं लकड़ी बर नइ आतेंव, त आज तोला जिंदा में हा नहीं पातेंव भग्गू। परमिला, ते मोला बचाए के कोशिश मत कर पगली। हाँ, जइसे भी हवं, मोर हाल में हवं, तें मोला छोड़ के चले जा परमिला, चले जा। तें मोला बचाय के कोशिश मत कर। भग्गू, भग्गू, आज बचपन से लेकर तोर से प्यार करेंव भग्गू, आज तो निभा के रहूं भग्गू, फेर तोला यहाँ छोड़ के मैं हा नइ जांव भग्गू। अरे परमिला, अरे वो तो बचपना रहिसे, बचपना के याद ला तें भूल जा परमिला। आज ये दुनिया बहुत बड़े हे, ये दुनिया में अच्छा से लड़का देख के अपन शादी कर ले अउ सुख से अपन जिंदगी बिताबे पगली। पर आज तें मोला छोड़ के चले जा। आज मोर खातिर ये दुनिया में काबर अपन हंसी मजाक उड़ाना चाहत हस? अरे आज मोर साथ में जिंदगी बिताय के सपना मत देख परमिला। अरे तोर संगी संगवारी तोला ताना मारही, कही कि वाह रे परमिला, आज ये दुनिया में तोला अच्छा लड़का नइ मिलिस, एक चोर के साथ शादी करेस कहिके तोर मजाक उड़ाही परमिला। नहीं परमिला, तें मोला छोड़ के चले जा पगली, चले जा। भग्गू, भग्गू, जीहूं त तोर सन भग्गू, अउ मरहूं त तोर सन भग्गू। भग्गू, अगर आज तें मोर से शादी नइ करबे, त जंगल में अपन जान दे दिहूं भग्गू। ये तें का करत हस परमिला? आज मोर जइसे अभागा के खातिर अपन जान ला दे बर जात हस। अरे पगली, तें कथस कि मोर साथ शादी नइ करबे, त महूं ये जंगल में अपन जान ला दे दूं। वाह भगवान, आज तें मोर से कइसे परीक्षा लेवत हस परमात्मा। परमिला, तें मोर साथ शादी करे बर जिद करथस। अरे शादी बर बिहाव कोई मजाक नोहे परमिला। शादी होथे भरे समाज के बीच में, जिहां चार सियान साक्षी रथे। शादी होथे मंदिर में, जिहां एक दूसर के गला में जयमाला डाले जाथे। आज ये भरे जंगल, ना तो मोर पास तोर हाथ में डाले बर चूड़ी हे, ना गला में डाले बर मंगलसूत्र, ना मांग में डाले बर सिंदूर। आज मैं तोला कोन से रूप में अपन पत्नी स्वीकार करहूं परमिला? भग्गू, मोला धन दौलत नइ चाहिए भग्गू, मोला पइसा कौड़ी नइ चाहिए भग्गू, मोला तो तोर चरण के धूल चाहिए भग्गू। हाँ परमिला, अरे आज धन्य हस तें। अरे ये दुनिया में नारी नारी में भी कितना अंतर होथे। अरे एक नारी मोर माँ, जे मोला घर ले चोरी के इल्जाम लगा के मार के निकाल दिस, अउ एक नारी आज तें, जे मोर खातिर अपन जान ला दे बर तैयार हस। परमिला, तें आज मोर साथ शादी करे बर जिद करथस, तो आजे माँ धरती के माटी ला, आजे माँ धरती के माटी ला माटी झन समझबे परमिला। आजे माटी के सिंदूर ला तोर मांग में डालत हों अउ जनम जनम बर अपन पत्नी स्वीकार करत हों परमिला। बोलो धरती मैया की जय। धरती मैया की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। सुनत हस जी? हाँ। माँ अम्बे के शरण में जाबो अउ नवा जिंदगी के शुरुआत करबो जी। चल परमिला। सुन लो अरजिया, हे महारानी, मैहर वाली। सारी दे मैया, मैहर वाली, सारी दे। सुन लो अरजिया, हे महारानी, सुन लो अरजिया, हे महारानी, मैहर वाली, सारी दे मैया, मैहर वाली, सारी दे। तेरे दर पे आया हूँ माँ, दुख के कहानी लाया हूँ माँ। सिर रहिथे ठोकर खात मा। तेरे दर पे आया हूँ मैं, दुख की कहानी लाया हूँ माँ। तेरे रहते ठोकर मैंने खाई। तेरे दर पे आया हूँ माँ, दुख के कहानी लाया हूँ माँ, तेरे रहते ठोकर खात मा। तेरे दर पे आया हूँ मैं, दुख की कहानी लाया हूँ माँ, तेरे रहते ठोकर मैंने खाई। नैनों से बहे था झर झर पानी, नैनों से बहे था झर झर पानी। मैहर वाली शारदे मैया, मैहर वाली शारदे, मैहर वाली शारदे मैया, मैहर वाली शारदे। हाय, तेकर ले ईमान से वो, आज बड़े बिहनिया सो के उठेंव बहिनी, राम राम के बेरा मोर डेरी आँखी ला का हो गे रिहिसे वो, गजब खाल्हे ऊपर खाल्हे पर गजब फरकत रहय वो। देखत हो दाई, आज बड़े बिहनिया मोर डेरी आँखी फरकत हे, अइसे का बात होही? गजब सोच म डूब गेंव दाई। सोचत सोचत मैं कथंव वो, माई लोगन के डेरी आँखी फरकई बने के बात हे दाई। अउ हमर घर सरपंच ह गे हे रायपुर, रायपुर ले आथे डेरी आँखी बंद हो, चुम्मुक ले बंद हो गे वो। ले ना, मोर आँखी मोला संकेत देवत हे हमर घर सरपंच अवइया कहिके, अउ सरपंच आही तहन मोला कही दाई। तुमला नी कहय वो, मोला कही कथंव त, मोला कही, ये सरपंचिन, ये घर दुवार ह कइसे दिखत हे वो? ये घर ह कइसे सुन्ना बोलत हे वो? भग्गू बेटा के कइसे आरो नी मिले वो? अइसे कहिके बहिनी तरह तरह के सवाल करही वो, अउ मैं ओकर जवाब ला का दूहूं दाई? मैं तो सही अपन हाथ के ला दाई गोड़ मा कर डारे हंव वो। ले ना, बांचे बर कुछ न कुछ उपाय सोचना जरूरी हे। अउ यदि मैं तरिया नहाय बर गे रहेंव भइया हो, ओ डहर उपाय ला सोच के आ हंव, फेर कोन जानी दाई, मोर उपाय ह लही का नी लही, असमंज में हंव वो। फेर एक बात हे बहिनी, मोर उपाय ह लहे मत लहे, मैं तुमन सन बात पूछथंव वो, माई लोगन के कतिक पावर होथे वो? आय? नी जानत? आई, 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 त कइसे माई लोगन बन गे तुमन या? आय? तुम्हर पावर ला नी जानो, ना तुम्हर शक्ति ला नी जानो, तुम्हर अधिकार ला नी जानो वो। दाई हो, माई लोगन के नानमुन पावर, नानमुन शक्ति नइ हे। नारी चाहे तो का नी कर सके वो। ये नारी चाहे बहिनी, त ये घर ला वो, ये घर ला मंदिर बना सकथे वो। अगर इही नारी चाहे ना, तो घर ला। त का नारी के नानमुन पावर हे वो? इही बात मोला कहावत याद आगे बहिनी, कहावत त सुनहू या, सुनहू का या? कहावत अइसन हे बहिनी, अरे मैं नहीं कहती, बुजुर्गों ने कहा है। कहा है? हम नहीं बोलन बाबा, हम नहीं बोलन, हम छोटी मुंह बड़ी बात नहीं करन। वहां दे चश्मा लगा के बैठे बाबा मन, वो दे, वो दे। हाँ, वो बाबा मन किहिन हे, अरे मैं नहीं कहती, बुजुर्गों ने कहा है। कहा है? जो कहा पर कितना सच कहा है। अब वो सच बात ला जानथव वो, तुमन तो तुम्हर पावर नइ जानव, सच बात ला का जानहू बहिनी? अब वो सच बात ला मैं बतात हंव, अगर मोर बात म तुमला विश्वास नइ हे, ये जगह में खड़े हंव, ये जगह खड़े हंव, तुम दौड़ के जाओ अउ रामायण ला धर के आओ। बाकायदा रामायण ला खोल के देख ले, बाकायदा तुलसीदास ह लिखिस हावे, नारी से देवता हारी। जब नारी से देवता हारथे, त हमर घर सरपंच में नइ हरहूं गा, हैं? अइसे मीठा मीठा वाणी बोलहूं, अइसे मोर मया के बंधन म जकड़ के रखहूं, भग्गू के नाम ल ओकर मुख म नइ आन देवों। ए जपर्रा मास्टर। हाँ। तोर घड़ी में कतिक समय होय हावे? बिल्कुल 5 बजने वाला है। भाई, 5 बजने वाला है कथे दाई, का 5:30 में आही, का 6 बजे आही, आज अपन चुगलो का तैयारी करके रखे रथंव। अइया जाही डोली। तार का चाय देवइया का हमर का सरपंच कहत हे, भगवान कसम। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं धनी ला निहार के। आ जाही जोड़ी तोर के परदेस में। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। आज बिहनिया ले मोरो डेरी आँखी फरकत रहिथे। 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 छानी पर मा बइठी कौआ कावे कावे करत रहिथे। छानी पर मा बइठी कौआ कावे कावे करत रहिथे। छानी पर मा बइठी कौआ कावे कावे करत रहिथे। छानी पर मा बइठी कौआ कावे कावे करत रहिथे। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं धनी ला निहार के। आ जाही जोड़ी मोर के परदेस में। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं धनी ला निहार के। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।